सुअर है तो तने ओकरा के देखती जन हमने के छोटी जी के बना। अच्छा ठीक बा कोनो बात ना ए जे आशीर्वाद बका हो एगो गावल गाना हमार जन्मदिन पर हमेशा वायरल रहेला का हो दीप भैया अरे की धन बड़ी जन्म जवन दिल तोहके मैया हो धन बड़ी जवन कल्लू परिवार में एगो छोटा कल्लू का आगमन भइल बा अंश बाबू दोनों शेर के आगमन भइल दर्शन बाबू आ उ त अपन रंग बनले बा इहो रंग बानी कुछ दिन में परेशान करी कल्लू जी के पापा लेबो कि ना तू और हल चाहिए हल चाहिए ओ आंसू बाबा के प्रोडक्ट है ना हां आंसू इधर सब बाबू चॉकलेट स्टाइल अरे की धन बाड़ी जन्म जवन देली तोहके मैया हो की धन बाड़ी जन्म जवन देली तोहके मैया हो बबुआ कम से कम नहीं है तो पापा ही जब आए ना हम पापा जी के साथ गाना गाए आज चेहरा पे मुस्कुराहट लाइए महाराज शेर हमारे एक छोटे शेर को जन्म दिया है एक बार कल्लू जी गाली ताली बजा हाँ भैया माता रानी करस जैसे रउआ देश दुनिया में नाम कमैले बानी उससे बड़का बेसी और बबुआ नाम करो हमनी के दुआ बा प्रार्थना बा छोटा भाई के प्यार बा आशीर्वाद बा आप लोग भी बबुआ के ढेर सारा आशीर्वाद दीजा हम इहे काम गाँव छी कि धन बाड़ी जन्म जवन देली तोहके मैया आज भाई से तो इतना बड़ खुशी आइल महाराज कितना लोग भाड़ा भागता कितना लोग मन्नत मांगता बबुआ पावे खातिर अरे चलिए बहुत सारा प्यार बा बबुआ खुश रहो सही रहो अच्छा छोटन जी कल्लू जी के सब पुराना दोस्त है सब भाई मित्र सबे को आइल बा कल्लू जी से प्यार करला सबे को आइल बाटे सबके दिल से अभिनंदन बा शिवांश बाबू के तरफ से बहुत सारा पुरस्कार बा लेकिन आज तनी होखे मिजाज में कैसे कि धन बाड़ी जन्म जवन देली तोहके मैया एक बार तनी हाथ उठावा लो सब कोई हाथ उठाई दर्शन बाबू को प्यार के सब कोई जाइल बा सब कोई हाथ उठावे कैसे कि हमारो तरफ से जन्मदिन के मैया हमारो तरफ से जन्मदिन के मैया जिंदगी में हुआ पुतरा से ऊंचाइया हो जिंदगी में हुआ पुतरा से ऊंचाइया हो हमारो तरफ से जन्मदिन के पूरा डिसिप्लिन में लगत रहनी है लेकिन जो आपने प्यार संस्कार कमाया है कल्लू जी जो आपका इंडस्ट्री में नेम फेम है एक व्यवहार भी मायने रखता है आपका तो दिल से अभिनंदन बा बोल लगाता नहीं बबुआ के नाना जी वाह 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 क्या बात है बबुआ के नाना जी की तरफ से बहुत सारा प्यार आशीर्वाद बा एकदम बबुआ पास ही प्यार दुलार लुटौले नहीं जा नाना जी लोग खास हो बबुआ खाती लड़का के हमारा तरफ से आशीर्वाद बा आइए हम कहो खिलाना हो सही गुलाबों के जैसा हम खूब होके तू काम ऐसा खिलाना हो सही गुलाबों के जैसा हम खूब होके तू काम ऐसा माता रानी से ये प्रार्थना करूं कि बबुआ हमेशा खुश रहो हमेशा मुस्कुराते रहो
अभय बाबा और हमने के बहुत प्यारी एक तरह से स्वर सम्राट हमने के शिल्पी राज जी के आगमन भइल बा। अब काहे ना होई और विजय चौहान भैया जी आइल वाले दिल से अभिनंदन बा। अभय भैया सब भोजपुरी के परिवार एजा जुटी धीरे धीरे ये नु कलू जी नाम कमैले बड़ा नाम के कर बदौलत बा। आप सबके प्यार आशीर्वाद के बदौलत ही सब कुछ संभव बा। दिन प्रतिदिन आप लोग प्यार देते हैं। स्वागत बा अभिनंदन बा। हाँ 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 देखिए बबुआ के चाचा जी के तरफ से आज पूरा परिवार जुटल बा। पीयूष भाई के तरफ से बहुत सारा पुरस्कार बा। हाँ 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 झूमर हरे अभय भैया बने दिल से प्रणाम अभय भैया के। गुड्डू चाचा जी बाने पूरा परिवार जुटल बा। बोलो भी एक सेकंड बड़का पापा बने रुआ सब। अरे रुआ प्यार में सबको जुटल बा जगह। अरे की झूमरी ऐसे अरे की भइले लाला नवासु का बार होते चलिए हमने कलू जी